ठीक, लाल मुँह के छोकरी, हरियर फीता गथाय, निकले कहूँ बजार में त हाथों हाथ बेचाय। का ये बता? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब कोई के अपन यूट्यूब चैनल मनी फैंटेसी जो लगा संगवारी हो। उम्मीद हे कि आप सब स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो, मैं तो बढ़िया हूँ। और एती बर देखो, मोर मयारू, मतलब मोर पति देव का काम करत हे, मैं बुता करवात हूँ संगवारी हो, सब्जी काटत हे, देखो का सब्जी हे, बैक कैमरा से दिखात हूँ, का का सब्जी हवे, बता तो जी, का का लाए हस? रखे हस, जमात रहे का? पत्ता भाजी, भिंडी, हाँ, हाँ। और बाकी तो कुछ नहीं। हाँ। गोंदली और टमाटर और मिर्ची। कै रुपये किलो का टमाटर? टमाटर 120। बहुत ज्यादा सस्ता है। चल, एक ठो तोर जग सवाल करत, नहीं बताबे। लाल मुँह के छोकरी, हरियर फीता गथाय, निकले कहूँ बजार में त हाथों हाथ बेचाय। का ये बता? बता ना, जल्दी बता। लाल मुँह के छोकरी, हरियर फीता गथाय, निकले कहूँ बजार में त हाथों हाथ बेचाय। हम का जानन, तैं बता ना, तोर जग सवाल करत हँव मैं, तैं सब्जी भाजी के तीर में बइठे, जल्दी बता, दू दी पइत दोहरा देंव। टमाटर है क्या? कइसे में होही टमाटर, बता तो। हरा हरा पत्ता रहिथे। मार्केट में जाथे तो हाथों हाथ बेचाथे, तो मोर ख्याल से टमाटर हो सकता है। अभी बेचाही का हाथों हाथ? तो आदमी मन लेन देन करथे तो हाथों हाथ नहीं जावे का? अभी हाथों हाथ। से हो सकत भाई, अब मोला तो कंफर्म पता नहीं है, ज्यादा हो सकत है तो तहीं बता दे, नहीं तो फिर मैं काबर, एहर तो कहत हवय टमाटर, तो आप मन के का जवाब है, कमेंट बॉक्स में लिख के बताओ, है ना। तो एहर कहत हे टमाटर संगवारी हो, हाथों हाथ बेचाय। अभी के डेट में 120 रुपये, 150 रुपये किलो चला टमाटर, तो हाथों हाथ बहुत कम बेचात होही, है ना। तो आप मन कमेंट करके बताहू। चलो, खाना भी आज ही बनाही, ठीक है, मैं आराम करहूँ। अउ